ना शब्द पाड ऊस। केहून नी केहून लईना, मोठो काम ही नी मनन काय आता काय करू, काय जो करू आम्ही तो, काही नी आमने तो आता। उमर भी हुई गई, काय करू आता? कुणाला सांगू? आजूबाजूवाळा बी नी समजत, तो काय करू आम्ही? व्यवहार बेस नी राखत होय आजूबाजूवाळा। आम्ही तो व्यवहार होडा वडील होई गे, व्यवहार राखेल आम्ही तो। बाकी तो काही नी राखत, आम्ही जो काय करला अठो, जोगीनी अठो। आता आमने तो 70-80 वर्षनी उमर होई गई, तो काय करले तो अठो? चाल खेतला हिंडी है, बिसी बिसी न कोदराई जावे ना। एक तो चश्माला ही काही ठिकाणा नी, झाका दिसो अठो तो, न डोळा ही तिसाज। खेतला हिंडी है। पाणी ही नी एक तो, काही नी, एक तो चारा नी है, अबदा तो अठो घरो, नी निचका ही काही काम ही नी करत। हेरू लाने काही ठिकाणा नी अठो तो। कडक दिस वरून आणा तो अठो अबदा एक तो। पोसा ही नी रेत ने काही नी रेत, म आता कंटाळी जे गे हूँ, आता काय करू? पिंजरो कोदराजी गे हूँ आता तो। काय जे करू आता? आता होडी उमरमा कोनी हिंड होई करो, इगे आता तो। पाणी पाणी पेला पडेल आता। भोंगी एक तो होडा दूर खेतर। कंटाळी जे मला बा, काय होडी उमरमा होय अबदा पट्टा पोसीसी। काय करू आता? भोंगी जावे ना। ओस पाणी पाणी लई भोंगी जावे ना, खेतरला गोयल, आज तो कोदराजी गोयल मा तो। आय हाय, थाकी गेम, काय करो अठो, कोदराजी गेम। खेतर माही काही ठिकाणा नी, पाणी नी, काही नी। पाणी लिये ओस। यो डवर ही आजी कोने वर्षी जगी रहला, माला ही कदर के चेष्टा करी करी डवर नाही। ई डाळी सीजन का काही नी कदर ही हारी ही, माला ही सीजन को काही। आज कदोसी काय करस? अठो तीस लागनी कडी कठो। थोडा दूर कोदराजी गे हम। लेक लय हो पाणी। चाल, ए डवरला हे आताच पाणी जी पण दो धरके मर गेल रोग लायला डवरला तो। मर गेल। पाणी लई जो। ले डवर आज कदोन पाणी पाणी करस, ले पी मत, धर। पाणी। अरे, काय, काय कुकडा अठ्ठा न अठ्ठा मरे रहता। तर तुना जे काय झाय डवरला मखा होडा उमर हुई गे तरी मखा आजू उसास लायसन इसा के कर। No, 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 no. अठो पोसाई बाजूला, ऊस नाही ठिकाणे काय यो करू मा अठो तो। आता काय करू अठो पोसाई रोड हो। पोसा नाही ठिकाणा नाही। काय आता तर, मा तो काय करा? अरे का तुझं बाकोला पोसी जाती बेस करो, मला तो कोदराजी गे हो। 80 वर्षनी उमर आता, काय करू आता जिंदगीमा? नाही अवघड, डिका, अवघड रे बा। आज नाही ठिकाणा नी, काय करू आता? बाया, चाल। हा। मा हाव ता सुधी काही नी हो का? नको रोडसी, बुझो, नको रोडसी, नको रोडसी हो। माया नको रोडसी हो। हाली, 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 हाली। ए डवर, उठ। थोडाक निजुला हवा यो डवर तो। ए डवर, उठ। थोडाक जे निजुला हवा, आज कोधोन निजो हो। उभा राह, तुना काढा ना। उठ डवर, थोडाक निजुला हवा। काय होणार? निजुला हे नाही तर थोडी आपल्या आठवत नाही। वरसाद पडी गे काय अठ? भंगी काम लागवाय देखतो। खेतला हिंडिया ना। मुनी हेतनी मारला काय करू आता? जिंदगी बेकार आहार आता तो। निजुला ही नाही देत, काय करू, काय नाही। ए डवर, ए बासना चोई टाकजो। ए मनी वासरू। चारा ही नी टाकेल का काय तुला ही? एकला जो काय जो करू मा? ढोरना काय करता हात ये माया? काय जिंदगी आपली तर? काय करू आता आपले? इसेच जिंदगी हा, काय करू? काय, काय? मग या, सतीश। काय करू आता? काय जो करू, हळी उमरमा आज पुसला थोडा भमेल नोकरी करो हो, वो सी नी असं बासना माने मांजूला पडो हो। आमने बा होता, आम्हाला बिंदास खावाडो होता। अगर भले कोदरे खावता, बाकी जग होता विसा। आज हळी आपदा, काय करू जिंदगीमा आता। वो सी तो नी गाठत आता तो। काय नी काय बासना मारीने भोगी गे होतो, आहे कोदराजी। काय करू आता? जिंदगी जाऊ सुधी, जगू ताऊ सुधी काम ही करला। काही नी देता हात रो। तुम्ही आपल्या तो पोसाला जेम तेम मोठा करला अठो। जे ते कोदरे खावाडीनी। आता पोसा झाला बिंदास जेवढा। तो कोडाक जो मांजू मा, तो केव जावला तू? अये खिजवाई नी हेन्नी। आज सोमवार बजार हवा एटले जावला हवी तठो हिंडूला। रिक्षामा बेसीने तठो। आज नी वोस बी तिसेच, आगले तो बेस होते, आता तो नी काम देरो। हा जुवाने सेला सांगा, बेस हाचकीनी राखा माई बापला, नी तो बो अगर काम हा। आता एक तो पोसाला बाजूला पासा। काय काय करा मा अठो? एक तो पाणी नी हा अठो, बेस अठो। केहुन जो लया मा पाणी, हळी उमरमा आता। आता उमरच मानी कोडी तुम्हाला खबर हवी। काय रो आता काय करू काय नी, असं काम करी करीनी। डोर, मोठा झाड। नी होस तो मोठा वो झाडी पाडजो वो। इसी लावो, काय जो करू मा। जिंदगी से परेशान होई गया हूँ। अनाथ आश्रम दौडी दे तरी मला तो बेस दिसाय लागो मला तो आता। आता नी होस इसे ते आखे। काय करो नी काय नी। कोदराजी गे हम अठो। बासना धोवी धोवीन अठो। नी कोठा झाडूला आता। एक वासडी हा तोय तोरे कडक सान हवा। तरी नी झाडो देती तो एवते भिंडाईन नी मला काम कराटे हे। काय करू आता? एक तो हाथी बहुत दुखो, पाही दुखो, काय करू काय नी, बासना धोईने फोंगनाव। आता कोठा झाडू सांगी होय, आमने वो। तसो जायनी बजारमा केम नी केम हिंडी होती। पोसाला तो बुद्धीच नी। ती तो बजारमा जावला आखो होती। ई कोण खर खर कर हो? आता कोठा झाडूला। काय करू? मोगो सीखे नी। काय रे मामा, तू कोठा झाड? काय बोलली? काय करू आता? आपदा जैसी हळी उमरमा वोस नाही ठिकाणा नी। ती बजारमा हो जावला वो। एक तर पोसा ही तेनाच मान, माना तर काही नी मान, मा तो काय करू आता बुयो? आता बासना ही मांजी, आता कोठाही झाडूला। आता काय करू? झाडूलाच पडतो। हळी आपदा हा बुयो। तुम्ही तो बेस रहा। आमने तू आपदा। आमनी वस्तू इसी हा, तुम्ही वस्तू इसी नी हा नी। मला झाडाडो, कोठाही झाडाजो, ने बासनाही मांजाडो। तुम्ही इसा भूल नको करसो, इसे नको लैसा। नी तो माने इसे परिस्थिती तुम्ही येईल। आजच्या जमानामा काय लिजावला तुम्ही? Welcome back YouTube channel actor Konkani में आपका स्वागत है और आप देख रहे हो एक्टर कोंकणी और एक्टर कोंकणी की पूरी टीम। तो तुम्हाला किसाक लागना आमना वीडियो, तो आमना भगला डवर, तो किसाक लागना भाऊस बहिणीस? तो वीडियो गमना है तो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब कर द्या। तू काय सांगलो असतं? मा मागून सांगेन। आता नी सांगा। ई होसी पड, ई मोठी हिरोईन। टघ। टघ नी। टघ यो, टघ। Bye, bye, bye. Bye bye guys. Bye. Thank you, thank you. हमारे thank you. काई रो? लाइक करजो। हमारा सब्सक्राइब करजो। लाइक करजो, शेयर करो, सब्सक्राइब करजो। डवर काई सांगलो होतो ना शब्द ना तुम्ही। जय महाराष्ट्र।